नवलपरासी के सरावल गाउँपालिका 5 के ओम प्रकाश राजभर अपना परिवार संगे बहुत खुशी से जीवन बिताबि रहल छलै। लेकिन ओकरा परिवार में आर्थिक समस्या भेला के कारण से ओकरा विदेश जाय पड़लै। विदेश गेला के कुछ दिन बाद ओकर श्रीमती दोसर विवाह कर लेलकै। दोसर विवाह के खबर सुनला के बाद ओम प्रकाश पूरा गहींर चिंता में पड़ गेलै। ओकरा मानसिक रूप से बहुत पीड़ा मिललै। ओहि कारण से ओकर मानसिक स्थिति बिगड़ गेलै। ताहिके बाद वो घर एलै। घर अयला के बाद ओकर माय बाप ओकर मानसिक स्थिति सुधारे ला चाह रहलकै, लेकिन परिवार के आर्थिक स्थिति बहुत कमजोर भेला के कारण से ओकर मानसिक स्थिति के नहीं सुधार सकलकै। एनाहिते बहुत दिन बीते जाइ छै, लेकिन ओकर परिवार ओकरा नियंत्रण नहीं कर सकलकै। ओकर मानसिक स्थिति बिगड़ला के कारण से ओकरा घरे में बांध के 10 साल तक रखलकै। जब 10 साल से घर में छलै तब वएह जगह गाउँपालिका के लक्ष्मण चौधरी वार्ड अध्यक्ष जे छलै वो जगह मेयर के खबर केलकै, अध्यक्ष के खबर केलकै। अध्यक्ष के खबर केला के बाद अध्यक्ष के पहल में ओकरा घर में से लाब गेलै। हाथ टांग जे बांध के रखने छलै ओकरा खोलबा के बाहर निकाललकै। ताहिके बाद वएह जगह एकटा मानसिक आश्रम में ल जाकर ओकर उपचार भऽ रहल छै।